সন্তানে ইউটিউব চ্যানেলটাই আপনি চুপা করতে সফল রাখা আশা করি বেশ দিয়ে আপনি আর নয় চ্যানেল মিট বছর পুরো হবে আর নয় মিট বছর পুরো হতে এই নয় ইউটিউব চ্যানেল নিতুমি পাল্টা হবে ছোট কেবে বাড়ায় নয় চ্যানেল তো লাতে নিতুম তাই না সন্তানি ব্লগার অঞ্জু আর নয় নিত নিতুম হয়ে কেন ক্রিয়েটিং মেমোরিজ তো जहाँ इन वीडियो को नया लगे उतने अवश्य क्रिएटिव मेमोरीज सब्सक्राइब कर पे और बाखा क्रिएटिव मेमोरीज सर्च करते पे वीडियो पे नियल दो माँ तो हमें पूरा वीडियो तेज आप नियल दबन पे और तेज मन के इंटरेस्टिंग ब्लॉग हो चलो तो हमें नियल दबन पे और एंजॉय तबन पे चेका ब्लॉग स्टॉप करना आपे ठेन नेहर जहाँ इन वीडियो पे नियल दा किंतु बापे सब्सक्राइब करा उतने अवश्य चैनल सब्सक्राइब तीन पे সেটার হয়ে গেল কৃষ্ণা দাদা ওরা রে আর কৃষ্ণা ফ্রেন দো হ্যাপি বার্থডে আচ্ছা তাহলে মিঠা হ্যাপি বার্থডে আর বাচ্চা কে নিয়ে বাচ্চা নিয়ে কৃষ্ণা দিদি হ্যাপি বার্থডে কৃষ্ণা দিদি হ্যাপি বার্থডে থ্যাংক ইউ নোয়া সিলাই কো পেনাল দা रुमल रेना और नवा सिलाई तो सतो जुदा जुदा गया और नवा सिलाई ना नितुम दो लतर ओल कना ओना नेल ता बोल और नवा रुमल को दा नपा के हेलो कना और नवा डिजाइन हो सतो अलग अलग गया मा ता होले ओना लतर नेल ता बोल पे आसाई दे नितुम पे ठकोया ना चेक का तन जुत को दले सिलाई कदा इधरा फ्रॉक और नोड़े ती खन नोड़े ती रिना सिलाई में ना मेटन नुआ को तो साइड हेम कते नुआ को तो हटो ठेन ते सिलाई में लेके तो नोड़े नुआ को तो नितो तो हेम ते के कराओ मिना मेसिन देखा मेसिन सीते हुई कुआ নরা তো পুরোটাকে তিতে তাম হুম নরা তো পুরোটাকে তিতে বেনা হই কেন ওনাটা উদুকতাম ওনাটা তো কুড়ি কি তরফ আমেটা স্কার্ট কেন ছায়া লেখা হবে না হ্যাঁ কিছুটা ছায়া লেখা হয় নিয়ন্তে আর তো গেন্দা যদি ঝাকঝিক হই কো তাহলে আর বেগি ভাগে নিয়ে আলকো সসুতি পূজো সু বেনা করতে আর আমি সসুতি ভিতরে উদুম জামা বাম জুত করে জামা তো নিতো তো ভিতা আউরি কো সেরা আলে তবে ওনা হকো সেরা আলে তবে নুয়া খন তো জানি খান উনা কাটি টাপ দি উনা আতে কাটি পড়াইতে কো সেরা আলে সহজ সহজ চা লাহাতে কো সেরা আলে কেন তাহলে মাটা চুড়ি দা আই নুয়া কত চুড়ি দা নুয়া তো তবে গিদ্র হড়া চুড়ি দার কে তবে নুয়া কো খন গে আলে মাপ কো আন্দাজ করতে বড় হড়া চুড়ি দার গুলা বেনাও দারে আই নুয়া তো আই গে যাহা গে তাহেন তাবো না উনকানা চুড়ি দে গোল গোলাগে নিতো তো সহজ মধ্যে তো গোল গোলাগে হিউতে গোল গোলাগে লে করাও কাদা তবে খান পরে তো হয়তো যাহা যাহা কে কো খোজো আ উনকা কে বেনাও গান ডিজাইন এটা হগা না এটা হগা আর নুয়া জামা কত চিদা কম জুত দা নুয়া কত ইন একটা কোর্সিং করাও দা না তো কয় নেতাজি সুভাষ ওপেন ইউনিভার্সিটি খন পোস্ট গ্রাজুয়েট কোর্সিং করাও দা 12 বছর ইনা টেলারিং এন্ড ড্রেস ডিজাইন আদো নুয়াতে তো ইন মনে লেখান এসএসসি রে হন দুরু দাড়ে আ কর্মশিক্ষা টিচার হিসাবতে আর এটা কমি কো হন নিয়াম দাড়ে বলে যাহা না ডিজাইন না করো কমি কো সেলাই রে না কমি কো বড় বড় কোম্পানি করে যাহা ডিজাইন কো হতাও কো ড্রেস করেন
पंजाबी रे चिकाना बन लगावा पंजाबी रे ओय खूब जाठेन बन लगावा ओंडेना ओ नुआ दो जमन बॉक्स नुआ दो बॉक्स डिजाइन ओकाटे ओ नुआ टा दो बॉक्स को ओंडे बॉक्स डिजाइन आ नुआ टांग दो जमन नुआ टांग दो बिना आ डायमंड माने नुनकान शेप ओ अच्छा अच्छा ना कोन शेप है ओ नुआ के अलादा है अच्छा नुआ को पूरा किरा पंजाबी रे को बेसी को बेवर है लेबो बरा है तब नुनकान जमा हबो नेल कदा कोड़ा गिदरा तहेना होय ओंडे कते इनका एसे तहेना बेसे पक पंजाबी के कदा पंजाबी कोड़ा के बेसी तहेना नुआ को तब पंजाबी रे जदी जहां बुतम बोल लगा उबन खोजो आ तबे खान नुनकान आनो का डिजाइन पता नहीं सिलाई रे ना होडी रकम धड़न बिना आडी रकम जामा पेंट जमन जींस पेंट कोड़े ना अलादा सिलाई तहेना आ जींस पेंट रे जमन नुनका डबल सिलाई ते को सिलाया ओए जवन डबल सिलाई ते को लिया नडे एटा नडे बाटा है बारधा मुड़ो कते को सिलाया जींस पेंट रे बन नेल जमन उनका ना सिलाई प्राय के अडी रकम नुआ मधे रे अडी रकम सिलाई मिना नुआ तो जमन नॉर्मल सिलाई नॉर्मल जमा कपड़ चिकपन सिलाया उनका ना नुआ को तो ओए बेसी भाग सुड़की लगाओ खितरे कमी लगा ओए तलाते ओने सुड़की खर लगी ते उनका ना बेसी कमी लगा दीदी छत रकम ने सेरा किदा आ नुआ को छत ने स्कर्ट रिना आडी रकम डिजाइन ते स्कर्ट बन बिना छ आ जमे खचनी मिना आ नुआ द कटी संगिन संगिन खचनी मिना आ जेमन आ नुआ द आ हटो रिना डिजाइन चिक्का हटो रिना जदी गोलेम कराओ चिक्का कते कराओ हि तमा उना रिना सैंपल को ओनो टा द अलग तम बिषय कते नुआ टा हां नुआ किचरी नुआ गिंदा द अलग कते गेट कते उना लगा हुई तृष्णा चेदा तृष्णा बाध्य तक तेहन तेल गेद।
তুমি একটা জুলকাকে খাইয়ে দাও বড় তারপর তুমি একটা দিদিকে খাইয়ে দেবে হ্যাঁ তুমি একটু দিদিকে খাইয়ে দেবে কে বেশি বড় আমি পড়ে নেব মুখে কেউ মাখিয়ে দিলি না দেখি আমাদিকে তাকাও দেখি ওইদিকের গালটা দেখি মন্টিয়া বার্থডে আলাকে যতলে সেটার কানা মো শ্রেয়া লতা আর নই তো বিক্রান্ত লে আলে নাম বার্থডে গাল হাই কেক দাও কাই না চাও তো নিত বাজা কেন সাড়ে আটটা আর নিত ওড়া লিং দিয়ে কি তেহিনা ব্লগ আশায় রে ভাগে ভাবে খুশি কাদ আর তৃষ্ণা যাহ বার্থডে তেই হই না তো উনি তোপে নিয়েল কেদে আর যাহা কো সেলাই কামি কেদা ওনা কো হপে নিয়েল কাদিয়া তো যাহায় নোয়া সেলাই
टेलारिंग विषय आग्रही मेना पे जदि आरो बढ़ती बाढ़ इच्छा मेना तपे अति अवश्य कमेंट तब पे इना भिडियो बड़ो करते अगुरना चेष्टा और टेलारिंग सड़ाते चेत कराव जहाँ चाकी टाकी जमा से बांग जमा छतोगे तक ले दाड़ापे माँ तेल तेहेना भिडियो आशादी पे खुशिया खुशी लेखान अति अवश्य सब्सक्राइब तब पे और इनारे लैदा चैनल चेंज कदा चेदा से मिल बचर होना सानी ब्लगर उनकी जो पाल्टा कर दिदाई क्रिएटिंग मेमोरिज लातारे ऑल में क्रिएटिंग मेमोरिज जहाँ ऑल में अति अवश्य पास सब्सक्राइब में अति अवश्य सब्सक्राइब तब पे और बड़ी जगह बुझे अति अवश्य बाढ़ पे जे भागे बना से और चेक करा लेखान भागे सजेशन इमें पे माँ तेल एट भिडियो नल तब पे जजम से लेंगा से बारे भिडियो के मेना जहाँटा पे कुछ अति अवश्य नल तब पे और लाइक तब पे माँ तेल।